जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आलोक ह वीडियो बनाथे अउ हम दार पीसत हन। का बनाबो दार के? बड़ा। बड़ा घलो बनाबो अउ रखिया बड़ी घलो बनाबो। रखिया बड़ी। तो देखो, हमन एती लगे हन दार पीसे म, अउ हमर स्पेशल मशीन म पीसत हन। चल, एकरे छेका। कोहड़ा ल कोर्रत हे। तले कुछ कहे ना पापा। कहे जी। कुछ। ए दे संगवारी हो, देखो हमन कैसे पीसथन दार ल तेला। सील में नहीं पीसन हमन हा, ना मिक्सी में नहीं पीसन हमन हा, स्पेशल मशीन में पीसत हन। अउ ओती देखो कोहड़ा ल कोर्रत हे। अउ अभी शाम के टाइम हावे, अउ हमन शाम के बड़ी बनाथन। सब्बो झन सुबह बनाथे, त हमन संझा बनाथन। अउ देखो कतका मेहनत लागथे बड़ी बनाए बर, रखिया बड़ी खाए बर सुख हे। पापा के वीडियो बनाथे ना। बनाए बर बहुत मेहनत लागथे संगवारी हो। लोग लइका जात ल भिड़े हन काम करे बर। आलोक बस बैठे हे। मैं पापा के आलोक? हाँ? तहू कैमरा में आ जा। मैं पापा के वीडियो बना। ते बस घूमत हवस, हमन ह बूता करत हन तीनों झन। अउ कैमरा मैन पीछे में लपटी छूटे। हमन को एक बात बताओ, तीन बात बताओ। ओतनी में बता। चला पीस लेथन, तहाँ बड़ी बनाए के बेर बताबो तुमन ला कैसे बनाबो तेला संगवारी हो। बंद कर। पापा, मैं तो बंद करना। मैं तो ये देखो संगवारी हो, कैसे पानी निकालत हन हमन कोहड़ा के। पास से दिखान बाबू, इधर देखिए, ऐसे पकड़ो इसको और ये देखो ऐसे निचवाओ। ये दे, हम इसमें पानी निकालत हन। काबर पानी निकले रही तो कोहड़ा के बरी ह जल्दी सुखाही। पापा बता, पापा। दूर से दिखान बेटा, दूर से तब आए फोटो। ये देखो ऐसे निकाल देथन, बाकी कुछ पानी रही लेकिन थोड़ा थारा। ये दे कोहड़ा के निचोए वाला पिट्ठी ला उड़द दाल संग में अभी मिक्स करत हन। अउ ये जगह थोड़ा छोटे हो गए लागत हे, आराम से मिक्स करे, मिक्स होही। देखो अच्छा से मिक्स कर लूँ, ओकर बाद आप मन ला बता दूँ कैसे मिक्स करना है संगवारी। देखत रहो आराम से, जैसे अच्छा से मिक्स करे रहे ले बड़ी अच्छा से पकथे, नहीं तो फिर पके नहीं। ये देखो, मिक्स कर लेथन। चलो, ए बाबू, नहीं, गंदगी नहीं उड़ाना। तो संगवारी हो, देखो लगभग अच्छा से मिक्स हो चुकी सब। संगवारी हो, ये देखो हमर कोहड़ा अउ उड़द दाल मिक्स होके अभी फेंट डारे हन। अउ एला देखना है बता रे उफालथे कि नहीं पानी में, अगर उफला जाही तो हमर दाल अच्छा से फेंटा गई। तो ये देखो, ये देखो मस्त उफलात हे संगवारी हो, मतलब बढ़िया से मिक्स हो चुके हे। ये दे, अइसने देखथन हमन बतर, अइसने उफलाथे ते बड़ी ह मस्त चुरथे। तो चलो अब बड़ी बनाथन संगवारी हो। ये देखो मैं बड़ी बनात हवं, थोड़ा बड़े बड़े बनाबो, माघ के महीना ए, सुखा जाही। कैसे बनाथन हम रखिया बड़ी? खटिया में नहीं रखत बने, अत्ते वजन में रखबे बेटी, घुंचका हो जाही। डाली कोठा कुट्टू। हाँ, चल ना, एदे बनात तो हन बेटा। उतना है नहीं, ऐसे छिछिर बिछिर बना तो अच्छा से सुखाथे। ज्यादा लड्डू बनाना नहीं है। बड़ी थोड़ा से छिछिर बिछिर रखे, बढ़िया सुखाथे संगवारी हो। ज्यादा लड्डू कस करे ला एकदम लेट से सुखाथे, वो सुखाही लेकिन वो लेट से सुखाथे। ओकरे बर हम करिया आथे वो। कैसे करिया आथे? अच्छा, आज मैं बनाए हवं। देख हमर बड़ी, ये देख कतना सुंदर दिखत, सादा सादा। पास पास में कर देती, बहुत सारा पिठी है, नहीं पूरे थे। ओकरे बर ये दे, ऐसे तीर तीर में करो। महू में, हाँ। एकदम ज्यादा बड़े बड़े नहीं करना है, मंझोलन साइज। इधर दिखान बेटा, बड़ी ल हमन ला दिखात हो, बड़ी ल दिखा। ये देखो मोर मम्मी मन बड़ी बनात हे कहीं। धुरिहा से गा, धुरिहा से दिखा। ये कब दिखाथे? चल भाई, के बंद कर दे रहा अभी। तो देखो संगवारी हो, अभी हमन कितना सारा बड़ी बना डालेन। ये देखो, और अभी इतना सारा बचे हे ये दे, और इतनी बाल्टी में भी है, और इतना सारा बन गए। तो अभी हमन बनात हन दोनों माँ बेटी। तो फाइनली देखो संगवारी हो, हमर पूरा एक खटिया बरी बन चुकिस और नई पुरिस हे। तो ये देखो, एती बना दे हन सूपा में और ये चलनी में भी डाल दे हन और पूरा सब खत्म हो गए। और शाम के 5 बज गए बनात बनात हमर बड़ी ला, 2 बजे के भिड़े रहेन। तो चलो अब बाकी के काम बुता करबो। हो, अभी मैं आ गई हूँ किचन में और ये देखो, इतना सारा उड़द दाल बचाए हूँ मैं पिसाए वाला। तो एला मैं बनाने वाली हूँ बड़ा। तो अभी मैं बड़ा, ये देखो, ये चिपक गए, ये देखो। तो अभी एला मिक्स कर लेता हूँ मैं अच्छा से, फिर एकर बनने वाला है बड़ा। बड़ी तो बन चुकिस, अभी एला मिक्स करके छोड़ दे रहा हूँ कुछ देर, फिर शाम के बनाहूँ बड़ा, ताकि अच्छा से मिक्स होके रही तो बड़ा अच्छा से फूली और फुरम फुरम लागही। चलो मस्त एला मिक्स कर देता हूँ मैं। देखो ये दे, थोड़ा से मिर्ची डाल दे हवं और नमक और सोडा हल्का से करके मिक्स करत हूँ संगवारी हो। ये देखो, तो चलो संगवारी हो, आज के वीडियो ले यहीं तक रखथन, फिर मिलबो एक नया वीडियो में। वीडियो कैसे लागिस तेला कमेंट में जरूर बताहा संगवारी हो, और जो नया संगवारी होइहा ओमन हमर चैनल ला सब्सक्राइब कर दहा। तो चलो वीडियो ला लाइक भी कर दहा संगवारी हो। चलो फिर मिलबो नेक्स्ट वीडियो में। और हाथ मोर गंदा है, तो चलो फिर बाय बाय। और ये देखो मोर बेटा बड़ा खाए बर आ गे किचन में, ये बहुत टाइम से बड़ा बना मम्मी करके पीछे पड़े हे। तो चलो संगवारी हो, फिर चलो बाय बाय बोल तो बेटा सब झन, bye bye. Bye bye. Bye bye, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।